नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। आज के वीडियो तैयब हुसैन पीड़ित जी के लिखल किताब है गहराई में गोता। यही किताब के एगो निबंध है जौना के शीर्षक है लेखन के लीक। अधिकतर आदमी परंपरावादी होले, लीक पर चलेले, लीक से हटे ना। काहे कि तब नया कुछ से पाले पड़ी, कठिनाई हुई। हालांकि ओकरा याद बा, लीक छाड़ तीन चले, शायर सिंह सपूत। तबो ऊ बाबा के बतावल रहता चले में खानदान के इज्जत बुझेले। के नक्कू बनी समाज में चलबो करो आ रस्तो बनाओ। लेखनो एकर अपवाद नहीं खे। बलुक साहित्य में तो समय समय पर परंपरा तुरे के आंदोलन चलल और फिर कौनो वाद नाम से खुद परंपरा बन गई, जौना राहे पाछे से आवे वाला लोग बिना कोनो कठिनाई के चले लागल। एह तरह से साहित्य में परंपरा तुड़ के परंपरा बनावे के खुदे एगो लमहर परंपरा बा। एक बेर रविंद्रनाथ टैगोर के शांति निकेतन में एगो बुढ़िया हठ पकड़ बैठल कि ऊ खुदे बेटी दान करे चाहतिया। का बेटी के बियाह में मतारी के बेटी दान कैला के कोनो धार्मिक व्यवस्था नहीं खे? रवि बाबू तब शांति निकेतन में अध्यापन कर रहल आचार्य हजारी प्रसाद द्विवेदी से धार्मिक ग्रंथ टटोल के एकर निदान ढूंढे के कहलन। ऊट छांट के बात ई आयल कि पहले कोनो परंपरा चलत रहे, तब नु दोसर परंपरा ओकरा विरोध में आई। निश्चित रूप से मात्र प्रधान जब समाज रहे तभी पवित्र काम मतारिये करत हुई हन। अब बुढ़िया के एह व्यवस्था के तहत बेटी दान करे के हुक्म मिल गई। साबित भइल कि परंपरा टूटेला, परंपरा बनेला। बाकी सब लोग के ऐसन करे के हियाव ना होए। उ बनल परंपरा पर मात्र चले के आदि होलन बस। साहित्य में नाटक एगो पुरान, महत्वपूर्ण आ लोकप्रिय विधा हवे। वैदिक काल में एके पंचम वेद कहल गईल बा। भरत मुनि के नाट्य शास्त्र में एकरा उद्भव के जौन कहानी देल बा, ओकरा अनुसार जब ब्रह्मा चारों वेद के रचना कर चुकलन आ साथे साथ शूद्रन के ओके पढ़े के मनाही हो गई, तो देवतन के बुझाइल कि एगो वेद ऐसनो होए के चाही जौना में निषेधाज्ञा ना होखे। आ उ लोग ब्रह्मा कन जाके प्रार्थना कैलक कि धरती के लोग अनुशासनहीन हो गईल बा, उ उच्छृंखल होके गलत रास्ता पर चले लागल बा, ओकरा झूठ साँच के तमीज नइखे। एह से एगो और ऐसन वेद के रचना कईल जाओ जौना में प्रवेश सब लोगन खातिर सुलभ हो, तबे लोग में सुधार होई। ब्रह्मा अलग से तना, हाँ, रचल वेदन में से ऋग्वेद से कथोपकथन, सामवेद से गान आदि लेके जौन पंचम वेद के रचना कैलन उ नाट्य विधा रहे। अतने ना, ब्रह्मा के रचना नाट्य विधा बहुते कठिन आ आम लोग के समझ से बाहर रहे। यही से भरत मुनि के कहल गई कि उ एके सहज बना दे। भारतीय रंगमंच प्रकाशित भारत सरकार के मराठी लेखक आद्य रंगाचार्य अपना किताब में एहू बात से परंपरा तोड़े आ जोड़े के बात निकलले बाड़न। उनका मत से वेद आर्यावर्त के विजेता आर्यन के ग्रंथ रहे। एह से पहले तो विजित अनार्यन के विकास रोके का नियत से ओके पढ़े के मनाही कर दिया। फिर सोचल गई कि खाली दिमाग भूत के अखाड़ा होला। कहीं जो खाली पड़ल दिमाग अनार्य संगठित होके उत्पात कर बैठल त लेवे के जगह देवे के पड़ जाई। एह से लोक नाटकन का रूप में अनार्यन के चल आवत साहित्य आ कला परंपरा के आगे बढ़े देवे के एगो पातर रास्ता पंचम वेद नाम से खोल दिया। बाकी भरत मुनि के संशोधन का बहाने शिष्ट नाट्य परंपरा यानी आर्यन के हित का ओर मोड़ के काहे के अखियान करे के बात बा कि एने आके आचार्य हजारी प्रसाद द्विवेदी दर्जन भर जौन उप रूपकन के खोज कैले रहस, ओमे जहां जहां अश्लीलता पावल जाले उ बोली में रचना बा। भरत मुनि के नाट्य शास्त्र के नियम के उ पायबंद नहीं खे।
अनुमान बा कि उ शिष्ट नाटकन के पहले से चल आवत लोक नाटक रहे, जेके अनुशासनहीन, उच्छृंखल आ अश्लील आदि कही के शिष्ट नाट्य परंपरा में नियमबद्ध करे के कोशिश भइल। ना तो दुनिया बनावे वाला ब्रह्मा के रचल पंचम वेद में खोट कैसे रह सकत रहे भला, जौना में सुधार के भरत मुनि के करे के पड़ल। ओह पंचम वेद में जौन ब्रह्मा के रचल रहे, ओह में सुधार भरत मुनि के करे के पड़ल। आखिर अतना गलती त्रुटि कैसे हो सकत रहे। दूर आ विस्तार में ना जाके यही इहो मान लेल स्वाभाविक होई कि अपना हित में ऐसन हस्तक्षेप आर्य लोगन का ओर से तमाम साहित्य के विधा आ कला के स्तर पर भइल होई। यानी एगो परंपरा तुड़ल गई, दोसर जोड़ल गई। तबे त वाल्मीकि के राम आ तुलसी के राम में अंतर बा, आ लोक साहित्य के राम त एह दोनों से भिन्न साधारण मनई लेखा गुण दोष के पुंज हवन, जेकरा के लोक साहित्यकार बार बार अपराध के कटघरा में खड़ा करके निरुत्तर कैले बा। हाथ कंगन के आरसी का देखी डॉक्टर उदय नारायण तिवारी के भोजपुरी भाषा साहित्य के इतिहास में संकलित उस सोहर जौना में राजा दशरथ हिरण के शिकार करके कोशिला के देतारन, आ हिरनी जब कोशिला रानी से बहुते गिर के अपना अबोध बच्चन के बाप के तोख धरावे खातिर अपना पति हिरण के चमड़ा भर मांगत या त कट करेज कोशिला अतन ऊपर पसीजत नहीं खी, उल्टे जवाब दे तारी कि एकरा चमड़ा से राम के खजड़ी छवईहन आ राम बजा बजा के खेलिहन। अपना पूत के भलाई खातिर अनका पूत के परवाह ना करे के शोषक परंपरा बनाम शोषित परंपरा। कुछ ऐसे विरोध के स्वर परंपरावादी लोक कथा के ढेरियों में मिली, जहां अक्सरहा आम जन के नेता अपना अधिकार खातिर राजा से लड़े में हार जाता। राजा ओके भक्सी झुकवा देतारन, खाल में भूसा भरवा देतारन, नाक कान कटवा लेतारन, बाकिर कोनो भरभितना आ लकठुआ अपना हिकमत से कबो कहूं सफलो हो जाता। तब राजा के आधा राजपाट देवे के पड़ता, अपना लड़की से शादी करा के ऊ ओकर नायकत्व कबूल करतारन। खूंटा में अटक गई लेगो दाल खातिर जौन चिड़ई बढ़ई से बिलाई तक के दरवाजा खटखटैलक, ओकरा विश्वास रहे कहूं ना केहू से ओकरा सही टेक के प्रोत्साहन मिली। फिर ऊ पुरान परंपरा, एगो दाल खातिर हम अतना परिश्रम करी आ ऐसन अन्याय तो होते रहल बा, बदल दी। ओकर साँच जीती आ ऊ अपना हक खातिर संघर्ष जारी रखी। लेखनों के राह में कुल परंपरा आड़े आइल बा। हिंदी आ दूसरा विकसित भाषा में लोग एह से परिचित बा, बाकी भोजपुरी लेखन में एकरा दिशाई साफ नजरिया बनत नइखे देखा। जादे लोग किरति भनति भूति भल सोई, सुरसरी सम सब कर हित होई वाली तुलसी के मानवतावादी परंपरा के कायल बुझाता। गोरकी के कहनाम रहे, कला एगो युद्ध ह जौन हरदम केहू के पक्ष में लड़ल जाला, केहू के विपक्ष में। साहित्यों खातिर इहे सही बा। तब सवाल उठता कि राउर लेखन केकरा पक्ष में होता, केकरा विपक्ष में? काहे कि यहाँ जे मार खाता उहो आदमी बा, जे मारता उहो आदमी बा। मानवतावादी साहित्य कह के स्थिति के गड़बड़ ना कइल जा सके। मार खाए वाला बेगुनाह आदमी के पक्षधर भइल साहित्यकार के नैतिक दायित्व ह। कहे के ना होई कि अपना भोजपुरी के यह पुरान परंपरा रहल ह, जे के बीच बीच में तूर तार के नया नया परंपरा अपना अपना पक्ष में चलावे के कोशिश भइल, आ नतीजा निकलल साहित्य के मनोरंजन, धर्म प्रचार, विलासिता आ मुट्ठी भर लोग के संबंध के चीज बन के रह गई। साधारण लोग से शाश्वत साहित्य के संबंध विच्छेद आ बुक स्टॉल पर धड़ाधड़ बिकाइल भक्ति, जासूसी, अपराध आ सेक्स साहित्य एकर ताजा उदाहरण बा। यही से साहित्य के खपत आ प्रकाशन के समस्या जुड़ल बा। मैथ्यू अर्नाल्ड कहले बाड़े कि कोनो रचना के अगर महान जैसन कोनो चीज होएला बा तो ओके एके साथे शाश्वत आ सामयिक दुनो होए के चाही। यहाँ कथ्य से शिल्प के अलगावल गईल नइखे। का लिखब, केकरा खातिर लिखब, यह मांग करी कि कैसे लिखब। भाषा, शब्दावली,
विधा विशेष के चुनाव अलग से कोनो स्वतंत्र चीज ना है। हमनी भले अपने मने अपना रचना के ऊंच पीढ़ा दीही जा, बाकी साँच ई बाकी उस सामयिक होता त नारा भा बड़ बुलापन के स्तर तक, जबकि ओकर मूल्य के स्तर तक जाए के चाही, तबे शाश्वत हुई। ई तैयब हुसैन पीरी जी के लिखल निबंध। हम ऐसने कुछ और वीडियो लेके, कुछ और जानकारी, कुछ और कहानी निबंध लेके हाजिर होखब। हमरा के इजाजत नहीं सब है। धन्यवाद, प्रणाम, अजय भोजपुरी।